राजोपाध्याय समाजया ग्वसालय् पञ्चाभिषेक रुद्री समापन समारोह जूगु दु। राजोपाध्याय समाजं दच्छि तक लय्‌लय्‌पतिकं येँ, यल व ख्वपय् छन्हु हे छगू हे इलय् पञ्चाभिषेक रुद्री याना वयाच्वंगु खः। अथे वंगु मंगलबार 12 क्वःगु रुद्राभिषेक विशेष ज्याझ्वःया दथुइ यानाः दच्छि यंक जुयाच्वंगु ज्याझ्वः क्वचाय्‌कूगु खः। पञ्चाभिषेक रुद्री क्वचाय्‌केगु ज्याझ्वलय् 11म्ह राजोपाध्याय बाज्यापिंपाखें लघु रुद्राभिषेक, गुम्हपाखें नवचण्डी लिसें शिव पञ्चाङ्ग व 10 द्वहया ल्याखय् आयुताहुति यज्ञ याःगु खः। थौं जिमिसं थौं थ्व मखन महादेवको, महेन्द्रेश्वर महादेव धाइ, वया न्ह्यःने दच्छि यंकं चाहिँ स्वंगू शहरय् रुद्री यानाच्वनागु जुल। व चकलंया छगू हे इलय्, छगू हे इलय् रुद्री यानाच्वनागु। अले थौं चाहिँ थ्व रुद्री यानागु चाहिँ थौं क्वचाय्‌कूगु जुल। उकी नापं चाहिँ क्वचाय्‌केत जिमिसं रुद्री, चण्डी, पञ्चाङ्ग लिसें आयुताहुति होम लिसें कलश यात्रा यानागु जुल। दकलय् न्हापां थौं सुथय् कलश यात्रा, 108 कलश यात्रा याये धुंकाः थन होमया ज्या सुरु याना, अले उकी रुद्री व चण्डी अले पञ्चाङ्ग पाठ याये सिधये धुंकाः अले थन वःपिं फुक्कसित चाहिँ स्वां प्रसाद अले नापं भोजनया नं व्यवस्था यानाः जिमिसं थ्व ज्या यानागु जुल। अले थ्व फुक्कया मूल उद्देश्य धइगु थन झीगु संसार व्याप्त हलिं न्यंक चाहिँ कोरोना महामारी जुयाच्वंगुयात कोरोना सुयातं नं मथीमा, सुयातं नं छुं मजुइमा, कोरोना मदयावनेमा धइगु हिसाबं जिमिसं चाहिँ थ्व आयोजना यानागु खः। थ्व यानागु हिसाबं थौं जिमिसं गु आः कोरोना जुयाच्वंगु इलय् हे थ्व जिमिसं सुरु यानागु जुल। व बिचय् कोरोना नं म्हो जुयावंगु खः। आः हानं थ्व कोरोनाया बिगबिगि भचा सुरु जुयावंगु दु। थ्व थौंया ज्यां चाहिँ जिमित विश्वास दु। आः चाहिँ कोरोना न्हनावनी धइगु जिमित विश्वास दु। कोरोना महामारीपाखें मुक्तिया कामना लिसें सकारात्मक ऊर्जा व स्तोत्र, मन्त्र, वेद पाठपाखें पिहां वइगु सकारात्मक ऊर्जां नकारात्मक भाइरसया अन्त्य जुइगु विश्वास कयाः न्ह्याकूगु पञ्चाभिषेक रुद्री थगुनेया श्रावण 12 गतेनिसें सुरु याःगु खः।